राजारामदशकम्। महावीरं शूरं हनुमच्चितेशं दृढप्रज्ञं धीरं भजे नित्यं रामं। जनानन्दे रम्यं नितान्तं राजेन्द्रं जितामित्रं वीरं भजे नित्यं रामं। विशालाक्षं श्रीशं धनुर्हस्तं दुर्यं महोरस्कं धन्यं भजे नित्यं रामं। महामायं मुख्यं भविष्णुं भोक्तारं कृपालुं काकुस्तं भजे नित्यं रामं। गुणश्रेष्ठं कल्प्यं प्रभूतं दुर्ज्ञेयं धनश्यामं पूर्णं भजे नित्यं रामम्। अनादिं संसेव्यं सदानन्दं सौम्यं निराधारं दक्षे भजे नित्यं रामं। महाभूतात्मानं रघोर्गोत्रश्रेष्ठं महाकायं भीमं भजे नित्यं रामम्। अमृत्यं सर्वज्ञं सतां वेद्यं पूज्यं समात्मानं विष्णुं भजे नित्यं रामं। गुरुं धर्मप्रज्ञं श्रुतिज्ञं ब्रह्मण्यं जितक्रोधं सुग्रं भजे नित्यं रामं। सुकीर्तिं स्वमात्मानं महोदारं भव्यं दरिद्रीजाकान्तं भजे नित्यं रामम्।